हेलो प्रणाम हर हर महादेव गाइज। आप लोग कैसन बानी? हम उम्मीद करब आप लोग स्वस्थ होखम, मस्त होखम, अपने अपने काम में व्यस्त होखम। तो बहुत दिन के बाद आज हम कुछ आप लोग के बीच लेके आ गए बानी, और अच्छा लगे तो कमेंट जरूर करी, और चैनल पर नया है तो सब्सक्राइब जरूर करी। तो गाइज आज है जिउतिया व्रत, और माता बहन सब लोग भूखल बाटे अपने अपने बाल बच्चन खातिर। तो जिउतिया माई से माई बाप इतने निहोरा करेला कि ये जिउतिया माई हमार जे बाल बच्चा बा स्वच्छ रहो, साथ रहो। तो फिर हम आप लोग के सामने एगो भजन रखल चाहतनी, भजन के प्यार दी। करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में। हथवा काहेला हमदा नाजे करबो रामा, हथवा काहेला हमदा नाजे करबो रामा, गोड़वा काहेला हम जइबो बड़का धाम हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में। आँखिया काहेला रामा भागवत देखबो रामा, आँखिया काहेला शिव पुराण जे पढ़बो रामा, अरे कानावा काहेला हामा सुनब कुछ धाम हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में। कानवा काहेला हामा सुनब से पुराण हो बिमला जाला गंगा जी में, करबया स्नान हो बिमला जाला गंगा जी में। गाइज और बता देता नहीं कि आज हमारे गांव के सभी माता बहन, हमने के गांव गंडक नदी बा, जस्ट हमार घर नदी के करीब ही बाटे, नदी की कगार पर बा, एक लगे की दूरी पर हमार गांव घर बाटे, नदी के किनारे, जस्ट नदी के किनारे घर बा हमार। तो हमारे गांव के पूरे लोग नदी में नहाए गइल बा, और बहुत ज़्यादा नदी में भीड़ बाटे, और नदी में पानी भी ज़्यादा बा। और ये चनकी घाट तो बहुत बा, नदिया एक घाट बहुत तेरा, तो घाट बहुत हैं सारे, और नदी तो एक ही है। तब तक के लिए मैं रखती हूँ। आप लोग को मेरा भजन और मेरा न्यू ब्लॉग अच्छा लगा होगा तो आप लोग कमेंट, शेयर, सब्सक्राइब ज़रूर कीजिए, और मेरे साथ बने रहिए। तब तक के लिए
जय हिंद, जय भारत।